Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. माननीय अटल बिहारी वाजपेयी यांचो 25 डिसेंबराक हर वर्ष आमी बर्थडे सेलिब्रेट करता तेंची एनिवर्सरी आणि त्या अनुषंगान हो दीस साजरो केलो जाता। 70 हो लास्ट डे आसलो आणि अशे इतर सब डिविजन्स आसा सब डिस्ट्रिक्ट्स आसा थंय हो गुड गव्हर्नन्स डे सेलिब्रेट केला। सो आजचो हो दीस हो 70 खातीर असायन केल्लो आसा आणि आज हो आमी साजरो करता। 70 सब डिस्ट्रिक्टांतले जितकी जी सरकारी कार्यालय आसा जितके डिपार्टमेंट्स आसात आणि जितके सरकारची संलग्न अशे एजन्सीज आसात ते आज हो कॅम्प अटेंड करतात आणि आपले सर्विसीस एका काउंटराचेर अवेलेबल करतली।